बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हदीस अनस रज़ियल्लाहु तआला अन्हु क़ाल कान नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यग़सिलु औ कान यग़तसिलु लिस्साइ इला ख़म्सति अमदाद व यतवज़्ज़उ बिलमुद्द। बाब ज़मुंग रवानो ची यो बनी आदम द जनाबत द गुस्ल न लांबी न सुमर व इस्तेमाल अवल पकार दी। पैके द्रे हदीस दो हदीस तासु वेलू और आखिरी हदीस ते बात के मुंग परनम वेलू और बदरजुम वेलू ची ज़मुंगा अवदस या द लांबलू कमे वब मुंग इस्तेमालू नु दे के इसराफ देर दे या इसराफी अयो कमी इसराफ ज़्यादती तो हुई दीन उसूल लारी चसले व इसराफ हम न कही और कमे हम न कही और आगे लो या मसला ज़मुंगा आगा नलकीरी कम चलेगी दिली आगे पे इस्तेमाल खलक न हुई और मावेली बार बार तासो से असे और दस से आदाम करे जानते और टाटके के दे ऐलान दे और ब्या बो रहे तासो सुमरो बो खराबी करे पांदामुन आसे वन खुजान लगा कमे चे असे बई मसलन चमुंगा मखविंजू गला न लपा डपकू डककू पा मख अगवाचो बुझो हो नहीं बंदगन बुझ रवा नहीं और चिकला द चाप मख गिरदा या मखे गंदरे सफा की ये नखा मखा यो सेकंड दो सेकंडा यो मिनट दो मिनट पे लगी तो यकीनन डेर शो बमुंग नदा शांत जाए की यो भाई गिदा इसराफ दे देर से इंतज़ाम पकार दे चदा उबो असन भाई और द्वे मदा चिमुंगा के इस्तेमाल को ना गम गलत को मसलन दखपो मिसाल माता अफल करो चखपो बाने द्रे लपे चूल ली गई तो कहे चिमुंगा बुझे को लौकड़ी तो पाए के दलप पता उन लगी दारंगे लासू ने चिकले विंजू तर संगलो पोरे ना ए बाने द्रे लपी मुझे कला होंगे दलास दा है दासी को ना एक अंदाजा नशवला चसमर लपे मुंगा वाचोरे देता आदम शुऊर वही दाद दिन ना वाकिफियत थे सड़े वो बस सही इस्तेमाल की दा शुरुतिया ना और चिपदे तरीक़े इस्तेमाल हो दा कम चिमुंग इस्तेमाल हो दा यकीनन इसराफ था और बाज़ अहादीस करा दी च अल्लाह रब्बुल इज़्ज़त दागा दर कानून मातौल द पारा द नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे इत्तिबा द न कौल द पारा पशयातीनों के पदे और शैतान मुसल्लत अतो वलहान हो आगा वलहान में इंसान तो पजल की दा शुबह जी चेहरा 10 बजे नहीं शे यारा गुस्ल बजे नहीं होते हालाए चार सुशी लेकिन दाई हुकार दारे चे इंसानान गडोट की तो बार कैफ दा खबर दुमरा आसान वाखले समझ खलक खरीदा गुनाह है और दा गुनाह चे उसले पिंजो वक्त मुस्की और पिंजो वक्त दा गुनाह की नो दा सवाब बकमी सजा बेड़े रही जकई उसीस चे दा गुनाह सर की ना ये तो हराम हुई मकरूह तहरीमी और हुई तो दा दुमरा लाइट गस्तल नहीं पकार संग जमुंग दखल को ख्याल ले चेहरा गंदे वक्त वो भी इस्तेमाल में करे रा गुनाह दे करे तो दे बाप के आखिरी हदीस से हुई देख नाशना खबर नहीं तरह सिर्फ दुमरा वही चे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बापसा उबो बांधे लांबल असा मुंगे वेलू 2.5 किलो या पौकम 3 किलो यानी मुंगे वेलू शू चिदबल लोटे 2.5 लोटो बारने बाद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम द जुनाबत गुस्ल होता और जमुंगा नौजी पदे नौजी चमुंगा दागन ज़्यादा मुत्तक़ियान ये खुदा का मतलब शो तामुंगा चे बार बार जोर चा और तरीक़म खुदला चे अवल बाग सकोल लासुना बे गुते बेल बंदे के न सर और ज़ीरे के बेगवाल दे द पारा चे दे जिरल बंदिश
چې درې ځله به یې دغه کار وکړ نو د هغې نه وروسته به یې بیا په سر لږې اوبه اړولې بیا یې په ښۍ غاړه او په ګسه غاړه په دې دومره اوبه نه لګي مونږ خو د شاور لاندې ولاړ یو که یو منګ یو به ده که دوه به دی او که یو چاټی به ده مونږ وایو که دا کمال کو دا کمال نه دی دا د مستحب مقدار نه زیاتې دی او دا ظلم دی یو دا دی چې انسان د یخنۍ دپاره لامبي ځان نه مسله ده ګرمۍ والی دی او دی ځان یخول غواړي هغې کې دغه شی نشته دی او چې کله سړی د غسل نه لامبي د واجب غسل نه فرض غسل نه یا چارندام کوي فرض هغې کې بالکل د رسول الله صلی الله علیه وسلم اتباع لازم ده څنګه چې د سحر دوه رکعات سنت څلور نشي کېدی نو دارنګې دا مونږ چې کوم اودس کوو نو دا شرعاً ګناه دی دې ته خیال ساتل پکار دی الی خمسة امداد امداد د مد جمع دی یو کنډول به سره نور یو ځای سوا او یو کنډول لکه مونږ ویلی شو چې رسول الله صلی الله علیه وسلم به په 3 کیلو اوبو باندې لامبل اما ویلی نه لړ شي دکان ته ځای سره یو ټاټکې اوسه د هغې دړاو کوي بیا پکې 3 کیلو اوبه واچوي نو پته ولګي چې څومره اوبه دي رسول راځي دنیا ته دې دپاره ما ارسل الله من رسول الا لیطاع باذن الله چې د هغې اطاعت وکړي شي زموږ د خلکو شکونه ډېر یې زما به اودس نه شي یا زما به غسل نه ہوتے دا همدکه شیطان دا وسوسې ځي ویتوضا بالمد او اودس به یې کوو په یو مد موږ چې ورته زیات نه زیات 2 ګلاسه وکړو عرب ښیي دا څیزونه مونږ د عربو شاګردان هم لیدلي دي او د هغې تدریب هم لیدلی 2 ګلاسه اوبه ایښي په 2 ګلاسو باندې مخ لاس دواړه وینځي خو طریقه غواړي که دا نه چې دال ته کې نیمې اوبه تویږي او نیمې ښکته لوړې شي د بار کیف د دې باب چې کوم احادیثو د هغې مقصد دا و چې د رسول الله صلی الله علیه وسلم په لامبلو او په اودس هغه مروبه نه لګېدلې څنګه چې مونږ لګېږو رسول الله صلی الله علیه وسلم په دې معامله کې زمونږ غونده انسان دی زمونږ غونده انسان په دې دی چې څنګه به هغه خپلو بیبیانو ته نږدې شه نو بیا په هغه لامبل فرض و مستحب نه و په مونږ هم فرض دویم دا څنګه چې باتروم نه راغی پیشاب او پاخانه به یې وکړل نو هغه باندې اودس هغه شان فرض و څنګه چې مونږ کوو په دې خبره ځان پوهېږې دا نه چې سړی هغه په دې کې د بشریت نه پورته څه شی وګڼي څنګه چې په مونږ دا فرض دي داسې په هغه فرض په دې وجه دې کې اتباع لازم ده او به کار څومره ډېري فقها خدا لګي چې ولو کنت علی ماء نهر جار کته دریاب په غاړه ناست دی که نه هم به اوبو کې اتباع کوي د رسول الله صلی الله علیه وسلم د اوبو ډېروالی کموالی مسله نه ده فرمان برداری د رسول الله صلی الله علیه وسلم دا مراد ده ویتوضا بالمد او په یو مد باندې به اودس کوو خو دې حدیث کې څه نوې مسله نشته دی زړې مسلې دي خو بیا بیا هغه مونږ ته رایه کړې چې دې څیز کې د ډېر احتیاط ضرورت دی اقول قولي هذا استغفر